अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। कौन सा बदली हलू तनी हमसे बताव नैहर के हई लभर नहीं हमसे छुपाव सबर करा। कौन सा बदली हलू तनी हमसे बताव अच्छा नैहर के हई लभर नहीं हमसे छुपाव साफा कह जान कहाँ कहाँ धैले बा साफा कह जान कहाँ कहाँ धैले बा सुना डाली गज की में खूब गज कइले बा मिया धई के कमर हज कइले बा डाली गज की में खूब गज कइले बा मिया धई के कमर हज कइले बा आई हो दादा इतना जुलूम कइले बा रात भर ले लू हम आजा हो एही से मूड बाटे ताजा हो कुछ भी सोचेला आज ना हो सक रहे रात भर ले लू हम आजा हो एही से मूड बाटे ताजा हो अब बताई हो लेके पाजा में राजा मजा मार लिया रे हमरा देही के दर्द कबार दिया रे हाय दैया चढ़ली जवानी लागे पेट भर खैले बा चढ़ली जवानी लागे पेट भर खैले बा डाली गज की में खूब गज कइले बा मिया धई के कमर हज कइले बा डाली गज की में खूब गज कइले बा मिया धई के कमर हज कइले बा चोली के बीच दांत कटले बा के कहलता अभी निशान देखा बटले बा चल बेटा अरे साथ में आप कैसन रे चोली के बीच दांत कटले बा अभी निशान देखा बटले बा